जय जोहार संगवारी हो, छत्तीसगढ़ संदेश म आप मन के स्वागत हे। संगवारी हो, यहाँ छत्तीसगढ़ से संविदा कर्मचारी मन ह लगातार हड़ताल म हे। आओ इकर मन, का चीज के हड़ताल हे भैया ये? ये है अनियमित कर्मचारी का हड़ताल, हम संविदा कर्मचारियों का हड़ताल है, है ना, जिसकी हमारी मांगें हैं, सिर्फ एक ही मांग है हमारा, नियमितीकरण। का का मांग हे? हम सबके एक सूत्री मांग है नियमितीकरण। जितना भी आज संविदा कर्मचारी यहाँ पे जुरियाए हैं, मिलजुल के, जे 54 विभाग के संविदा कर्मचारी हैं, अपन नियमितीकरण के मांग ला लेकर आज ये आंदोलनरत है। काबर कि वर्ष 2018 में माननीय टीएस सिंहदेव जी, माननीय भूपेश बघेल जी अपन जन घोषणा पत्र में लिखे रहिस हे कि हमर सरकार बनही तो हम 10 दिन के भीतर नियमितीकरण की कार्रवाई करबो, लेकिन आज 4.75 साल हो गए, लेकिन किसी प्रकार की कार्रवाई नहीं हुए है। एकर खातिर राज्य के जतका संविदा कर्मचारी हैं, ते नियमितीकरण बर आज यहाँ पर राज्य स्तरीय अनिश्चितकालीन हड़ताल में डटे हावे। और वादा खिलाफी ला कोई भी कर्मचारी बर्दाश्त नहीं करे। एकर खातिर आज विरोध के कारण सब जतका भी कर्मचारी देखत हा, आज काला कपड़ा पहन के वो मंत्रालय के घेराव भी करबो, जेन कमेटी हर 3.5 साल पहले बने रहिस, लेकिन कोनो प्रकार के नियमितीकरण बर कर्मचारी बर कुछ नहीं करे हे, ना अनुकंपा मिलत हे, ना वेतन बाढ़े हे। हमर कई कर्मचारी ऐसे हैं जेन मृत्यु ला प्राप्त कर गिन, ओकर परिवार के सुध तक आज सरकार नहीं ले हे। तो ऐसे सरकार ला हम वादा खिलाफी के वाद ला याद दिलाए बर जितना भी जिला के, 33 जिला के संविदा कर्मचारी हे, एमन उपस्थित होए हन। अभी कितना दिन हो गए आप मन ला हड़ताल करत? आज हमर 3 तारीख ले हड़ताल में बैठे हन। आज हमर यहाँ पे आठवां रोज है और निश्चित ही आने वाला समय में हमन विधानसभा ला भी घेरबो और जतका सरकार में जोन भी पक्ष में है, विपक्ष है, सब ला हम अपन नियमितीकरण पर गुहार लगाबो। एकर बाद आपके मांग पूरा नहीं होही तो आपके अगला कदम का रही आपके? आज तो हम कमेटी मंत्रालय के घेराव करबो, यदि तब भी पूरा नहीं हुई हमर मांग हर, तो हम आने वाला समय में जब विधानसभा सत्र चालू होही तो विधानसभा ला घेराव करबो। आशा बाबा होश में आओ। होश में आओ, होश में आओ। होश में आके वादा निभाओ। वादा निभाओ, वादा निभाओ। नहीं होगी। चलो भाई। त संगवारी हो, आप मन ला ये वीडियो कैसे लगिस? ऐसने नया वीडियो बर हमन मन से बने रहू। जय जोहार, जय छत्तीसगढ़।